जुल्फी हमरा हेते हेते। चुप, एक गांव आ गई बा, अब शिकायत होई। चुप, अरे चुप ना, कितना रोबू, अब ना रोल जला। अब तू घर छोड़ के आ गइलू। का रोत रुई हैं? अब गांव आवे वाला बा, अब ओजू के चिंता छोड़ो। रे ते काऊ ने बार बार ताको तरी रे। चला तारू ओजू राज करे के मिली, मत रोवा। दूध से तारा कूला करे के मिली। ए ड्राइवर साहेब, अरे तनी गड़िया आरामे से चलाव। ए भाई, ए का हो? सुतल बड़ा का? ना हो, सुतल नहीं खी, रात भर के तनी जगरम हो गइल बा, तो अखिया तनी लाग गइल है। अच्छा, ई देखबा तनी पीछवा झकबा, उ तोहरे लोग में के हका, उ दुआरे पर से पीछे पीछे आवत है। कुछ कहे के चाहत रहन का? तनी देखबा, मोटरसाइकिल से बा लोग, दू जना पीछावा। रे तनी के का पीछा करे बड़ा सरे? कहां के आवस? रउए घर देखे करला, हमनी के देख के चुपचाप चल जाम जा। ठीक बा, आवस। चुप हो जा, घरे आगनी जा, ठीक बा? सरा के बोट गेलो, थाकल बाड़ो, जाके बोला अपना चाची उसन का के कोनी उतारसन। हमार कोई रहो ओकर रे तो तोर 4 दिन के बाद होई, तोर पहले कदी बढ़बू तो बढ़ त का 10 दिन आगे पीछे एथी बात बा। फेन भी जइबो हाँ, का जो बोला के लियो, ये काम बा हमार। तो कबो तो मार से लगा पारे फोड़ दे, बोला के लियो। ए हने बा, ए भाई का डरामा कइले बड़ा? उतारबा बा। बस 2 मिनट, बस गोल लेके बोलाबे, आवते बोला कनी उतार दिलो, ठीक बा? ए आओ रे निकलसन, चल रे कनिया आ गइली। चल उतारा जान, चलू चली वो हारल खाटल होई। हां, बुझात के बॉर्डर पर से लड़ाई क के आज बड़न का हारल थाकल होई। कर छुटकी रे, ई तो कनियावा रोतो नहीं खे रे। हां, देहत नहीं, नया मरल ते बाड़ी सेंटर रोतो नहीं तन। एकर बहिन चोदो रास्ता भर रोत तइलसिया। आ ये जब रोए के काम बता नहीं खेरोत रे, रो रे रो। अब नहीं खे रोवाई आवत का करी, जबरदस्ती रोई का? रे रो ना रे, शिकायत हो जी, रो रो, शिकायत हो जाई। अलबत रे, ई तो कहते लागो रो छिनरी के बेटी। रे माई, रे का नौटंकी कइले बाड़ू सरे? जल्दी उतार सन, रात भर जगरम भइल बा। उतार चला कनिया, तू केतना चोना कइलू। बारी फूलावारी घुम घुम आम अठली खइलू। उतार चला खेलान, तू केतना चोना कइलू। उतार चला कनिया, तू केतना चोना कइलू। ए खोली जी ड्राइवर बाबू गेटवा। एंगन खोल दी बेटावा, एकर नेग लागेला, नेग दियाओ। अरे ए बबुआ काहे घबराइल बानी? रउआ के नेगो दिया, ई रउआ पहले खोली कि कनियावा उतार ली, भूखाइल होइए स। देसन दी तेना नेट है छछुआइल बानी। एक बा खोला तनी जल्लू। हां, नेग दे दिया लोग चुपचाप। हां ए बबुआ दे देम सर, रउआ खोली। धरे तन कनियावा के मुंह देख ली कैसन बिया। बाप रे बाप, देखा तरी कितना शर्माती है कनियावा। हां, बुझाता रहन स्वभाव के बिया ना। ए जो जल्दी लेके आओ, दौड़ा उतारल जा। हां जो लेके आओ तो। औने अरे होने कठारवा रहला उ लिया, दुगो में केंगा डेग लागी रे। हां लिया तनी। अब कनिया उतरा त देखा तो अपन हाथों नहीं के देखावत, कितना संस्कारी पतो मिलल बिया हमरा। अब कनिया हने रा, अरे आवते हुहनिया भीतरिया का बैठल बड़े रे, तोरे आगे चले के कोहबारवा में। तनी के नौटंकी देखा तनी ओबेरा से। चल हने अब धर गोड़ धर, दहिना गोड़ धर। जल्दी जल्दी चला सा। चला गिराइबे ते हैं? ए चल चल चल, धर धर है जुदा, चल हाथ छोड़, छोड़ आगे हो, ले पीछे लेके आ। ए साला ने धर गिर गए। ए पतवा निहुर के रह,
हाँ यही ना निहुर के चलो चले आगे बढ़ इतना निहुरा देनी है टेहल हाँ तार खानी भी तो निहुरिया ना नेवर रहियन हुआ जी से घर में ढुकियन तो गाड़ी वाला तमू वाला खाना बनावे वाला सब कहू को पैसा हिसाब करके देवे के बबरा जो बोला के लिया जो हम ना जाए मर्दवा तू नहीं वो हमार बात नहीं के मानल बाप रे शादी ब्याह को काई बत एकदम बुझत के तो बोला के लिया उकर के है 4-5 के एगो और साटा लिखो ई कैसन सटा हाजी छोटका लेके के शादी रोपा गइल बा अच्छा हां फेर में 21 गो गाड़ी चाहिए मालिक पैसा दी हमरा जाए कोई तू सबर करो बाबू तार तो पैसे लेके भागल बर्तनी सबेरे से बैठैले बाड़ा ए रोका बीच में नाटक जला बतियाओ हां देखो तो हिसाब है लिख के साटा लिखी भैया ओए चला बाबूजी बोलैलन का रे चला बाबूजी बाबूजी ककर ना छुटल तो एने आवा ओने आवा तनी के लगैले बाड़ा सन है ए मर्दो चला बाबूजी बोलैलन चल वो लोग के सबके बताओ कि एगो साटा लिखाइल बाबे आ सब जोड़ के एके बेर मिल जाई ई कौन बात हो कि एके बेर मिल जाई गाड़ मारा के देम रुपया हम का हो का कहत रहो कहत नहीं कहीं खाना वाला हूं नहीं गाड़ी वाला हूं ने लोग पैसा उसे ना दिए ए भाई देख लो भाइयों के शादी बा 4-5 के इकट्ठे तो हम लोग के सब जना के दे दिए पैसा ए भाई अभी पैसा नहीं थे दोनों साटा के जोड़ के पैसा होता बे 1,30,000 रुपया होता नु सब तार बारात लौटते के जरूरत नहीं खे ओही जा तारा के सब पैसा दिया जाई सब गोटे मिल जाई अगला महीना में बना 4-5 के हमार शादी मिल जाई सब तेल मोबिल सब पलटवा ली हमार दो तूने पैसा थोड़ी रुपीता है का बाबूजी तार लइका हुआ निकरे हां सदिया एके शादी बा बहुत लगन दा कमासु तो हां तार बहुले सरे लागत आई ना ना ना। बात नहीं के बावत आई जवान ऊपर से देखता नहीं खाली हंसता है जो के सट्टा बना के पैसा भइल भाई भरमावत रह लोग का हमनी के अरे नहीं जे भरमावत भाई हाँ। साटा पूरा भरमा के थोड़े होला ए भैया खसी के गोश्त हमनी के खिलाए चुप साला कुकुर वो बड़ा से डांट फाड़ कर खसी के मिट्टी ने जी सट्टा का पैसा नहीं के दिया पूरा आदमी का पड़ल बा मानता नहीं हम त मान जाएम और कोनो के गाड़ी हुआ के देबे रे ठीक बा सट्टा त लिखा गइल हां 1,30,000 रुपया हां अगला बेरी चुपचाप इज्जत से हल्ला गुला वो दिन ना होके एकदम हाला गुला ना होई बाबू भुलाए वाला बात नहीं कहे में लिखल बा ठीक बा ठीक बा? बा तो हम जाता नहीं हां हां एकदम खुशी से भाई जा तनी है नहीं आवा बोला वही जिसे हमरा दिल में एगो बात गड़ल बा भाई कौची हो तनी अपना मेहररुआ के देखा ना द 2-4 दिन शांति रह ए मर दे हम अभी ले देखबे ना कोनी तू देखबा चल जा तो जा तू दुआर पर से तू जा तो दे साला मनो उठे ने आ साटा लिखा गइल साला 1,30,000 रुपया देबे के बाद से काम में लाग जा लई धर जा धर जाबो आ उनको के समझा दियो हो जाई नु हमार सदिया हो जाई खाली शादी के फेर बड़ा सारे तनी पैसा देबे के बाद ओकरे फेर में नहीं खो हैं आज से लग जा काम में तो तू बुझियो तार काम बुझी आधा को तो भैया दे दी अब आधा उ दियो ना तो तू दियो हमार हो जाई नु वो कहीं के फेर बड़ा पैसा के फेर में नहीं खो खाली बियाह करते मरता रहो हां तो हम कमाता नहीं हम दैये दे माथा ऐसन बात थोड़ी बटे बाकी कह दियो बाबूजी हमारो जयमाला ना करनिया पतोय के का है सारा लोग देख ली का फायदा बा ना ना ठीक कइलो हरे लोग देखी तब नु लोग पता चली कि हां पतोय कैसन बिया ए सुंदरू का उहा कहला कोले बनी का जी का कहतनी बोली पतोय देख लू हा बैग हम कहा पतो देखनी अभी तो हजर गजर में मार लागल बनी कोबर ओबर करैनी है तो लइका लइकी हो गईल हां अरे पतोय के बड़ी हाला बा जाके देखो ना पतोय हां तब जातन सलहते अब देख हाँ। लिए जला ना रे छोटकी बड़ा शोर बा पतोय के अपना हां तो रउए नु गई रहनी देखे जय गोपाल के मोड़ पर हो जाइए नरीनपुर मार खाली हमने बारात के आ तारा पतोय के 4 सवेरे से चलता हां जी हम सुननी हमार हाला भइल बटलो महलवा में की एकर पतो बड़ा नीमन मिलल बिया मुने बड़ा नु मिठाई रे चुप रह वो कहत रहलन अरे तो कहिलो ना अतनी जाके देखो पतोय के ओकरा बात हमके बताइयो कि हां पतोय कहां से हम चुन के देख के लिए आइल बनी हां देखो तनी दियारा के हई भाभी अरे दिया रखे ना इस नहीं तोर आई तो देखिए पहले ओकरो से हाट तोर मेहरा रुबिया हां सुंदर बाड़ी हां एकदम सुंदर आ जो तेरी देख का बाबू ठीक बनू कर लो कि हम जाई ई कहना बेचैनी में भाई कहां जाके कहता कहत में भैया नु कहकर नहीं अच्छा कौन अरे तो छूट जाई हां जा तनी पतोय के तू देखो आगे कौन छोड़ा के देख के आवतनी हाँ, सर चल। रुकी लो कौन आनु बाबू हैं अच्छा हां कौन चलिए दीदी चल देख ली पतो ते जिया जुरा जा ठीक है कहत रहे हमरो बड़ी बेचैनी ले ले बाकी कब अपने पतोहिया के मुंह देखी हम ओकरा बोली सुनाई तो पूरा बेचैनी ले ले मार मोड़ पले हाला भइल बाकी इनकर पतो बड़ा नीमन मिलल बिया हां चल देखियो हां चलू चल
बाप रे, देखबू केतना रोहन स्वभाव से बैठल बिया। पूरा नरीनपुर पंचायत में हाला भइल बा कि फलाना बो के पतो नीमन मिलल बिया। निमन बिया तबे नु हाला बावे। हाँ, ए पतोहा का माजी देखबू हो केतना बढ़िया कोयल खानी आवाज बा हमरा पतोहिया के। अरे दादा हो दादा, बड़ सक लोग हाला कइले बा। ए पतोहा का माजी तार बोली हमरा बड़ी सुंदर लागता। तार मुंह देखे से पहले नु माई रे माई देखबे केंगा शर्मातिया हो। ए पतोहा तार मुंह देखे से पहले नु हम तारा मुंह से नु एगो गाना सुनल चाहता नु। मीठ मीठ एगो गाना हमरा के सुना दो। हाँ माजी, स्कूल में मास्टर साहब खाली हमरे के कहियन कि गाना गाओ। हाँ ए दादा गावा। एगो गाई। हाँ गावा ए पतोहा गावा। ठीक बा माजी। हाँ सुनिया हो। हे लइका में पढ़े गई खेते खेते, यरवा के झुल्फी हमरा हेते हेते। अम्मा जी और सुनाई ना ए पतोहा, बाप रे बाप, सोहज एकर बोली बा हो। ओइसे नु हाला बावे। हेजा गावतिया नु त पटीदार सन के छाती फाटत होई। ए पतोहा बड़ा सुंदर तहर आवाज बा। ए पतोहा अब हमरा से रहल लइखे जा, तनी अपन चेहरा देखै तू कि हम जुरा जइती। ए अम्मा जी का ह पतोहा? तो कुछ मुंह दिखाई में देम ना। ए पतोहा सब तो तोहरे ह, तारा के एबरा चाबी दे दे, पर मुंह देखाव। ए अम्मा जी का ह पतोहा? हमर माई कहले बिया नु जले के मुंह दिखाई ना दी तले मुंह मन देखैया। अच्छा तो ठीक है, कहले बड़ी तार माई देखै त माई सिखल बड़ तुम के याद बा। ए पतोहा ठीक बा, हई ले ला हमरा गर्दन के हई माला ले लो, तारे खातिर दे दे तनी। ना अम्मा जी ना, राउर राउर गर्दन सुनसान हो जाई। देखबू हो कितना राम बिया। हाँ बाप रे बाप, कितना संस्कारी बिया हमर पतो। अरे राम हो राम। ए दीदी हां पूरा देह में उछंद ले ला, बेचैन ले ला, ना पता त मुंह देहाई त। अरे सही कहत हमरो चुनचुनी होत। हां पूरा देह चुनचुन आइला रहल। हां हे पतोहा, अब हमनी से इंतजार नहीं के होत रह, तार घूंघट उठाई स। ना ना, ई गलत है। पहले हम देखे हमार मेहरारू, पहले हम देखे आ तब तहनी के देखे मार देख ले दियो ओरा बेचैन धइले बा। ना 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 ना, बिल्कुल ना बिल्कुल ना। बाट हमनी के ना देखे ना दे। ना, ई गलत काम। पहले हमरा के देखे दल। माई तू जा जो जा, ते ही जा, देख, जा। जल्दी देख के निकल के हमनियो के देखी स। ठीक ठीक बा। हे हे घूंघट में चांद होगा, आंचल में चांदनी, चौदहवीं का चांद हो। हे भगवान जी, याफ्ताब हो, जो भी हो तुम खुदा की कसम लाजब। बाबूजी बाबूजी समीना बाबूजी बाबूजी। हाँ और से मुंह दिखाई थोड़े मांगनी है कि मेरा दांत लग गई। हम इतना सुंदर है बानी नु कि केहू देख के बेहोश हो जाई। ए जी उठी ना समीनाथ, ए समीनाथ। यही जा हमार माई कहत रही कि ब्यूटी पार्लर में चल जाइए, तो हम माना कहीं कि ब्यूटी पार्लर में जाए और ही सुंदर लागे, सजा दिया तो और ही लोग के दांत लगी। तभी तो घरे के सजल बनी तो इनका दशा हो गई। अभी तो हमार नाथ जी देखले बनी तो मुरझाइल बनी। अभी तो हमार अम्मा जी बाकी बनी, हम इतना सुंदर बतली बनी। बाबूजी बाबूजी बाबूजी। कब ले चुराइल चुराइल चुराइल। अरे हमनी के सबेरे से बानी चुरेले ना देखन जे तारा घर में चुराइल ढुकल बिया। तू देख लो पतो के ना जी हमरा के देखै ना देला सर। ना, तो तू जा देख जा। चल चल रे चल। अरे बाबू बाप, अरे बाबू, अरे दादा हो यार, ई कैसन पतो आ गल बिया रे, लागत है जगन्नाथ बाबू के बहिन हिया। अरे दादा हो, अरे बाबू, का भई रे का भई? अरे बाबू ई पतो कैसन बिया रे। अरे बाप रे बाप। अरे माई बाबूजी के देखलियो बढ़िया बिया। जाई रहुआ देख ली। चल बा, चल तो हो मत चलो। के रह तू चल ना हम देखत नहीं।
का जनी वहाँ लोग का दुआरवा पर अपने में काई कुछ कैले बानी ले हम जाओ से उतरल बानी नु हमरे चर्चा होता हम इतना छीनल बतले बानी लड़की चेन सदमावा लो अब भाग साला चुरई भागो अम्मा जी भाग अम्मा अम्मा जी स्वामीनाथ स्वामीनाथ अम्मा जी अम्मा हाँ तो रहुआ लो बारी भागम रोड पर तो हम इज्जतदार घर के हैं जातनी घर में अपने साजी खान घर आइलो लाते नोटी दबा दे हो